का हो काम के ना काज के दुश्मन अनाज के अब रेल बटरवावे के नहीं के धनमा तार काम ना ओरियाइल। कब ले काम ओरियाई हो? कब ले घर चले के? घरवा जाके का पानी पिटबो। अरे एजा बैठल बैठल हम बोर हो गईनी, चूतर लाल हो गई ईटा पर धैले धैले। ईटा पर ई का हो? पीढ़ा हो। अच्छा पीढ़ा लेके आइल बड़ू। धन भाग देवता मेहरारू होके तो तारा लेखा बड़ा हमार सेवा करत और अगला जन्म में कोनो पुण्य कइले बानी कि तारा लेखा मेहरारू पहिले बानी। इनी कर भकर भकर मुंह से बोलाला पकड़ पकड़ सुनत हमर कान पग गइल बाटे। अच्छा ये बताबो अब का बताई बताओते त बानी हर एक बात काम भर पिटौर हो गइल बा न? नहीं के भइल पिटबो का? अब पिटही के रहित तो हम एजा बैठल थोड़े रहती, कोई काठा पीट देती, तारा के मेहनत ना कर देती। लेकिन का करबू हम लाचार बानी। ये से बढ़िया बाकी चल दूर रह बरबरा। का हो आवाज नहीं खावत केने गइलू? ए सुन तड़ू पिटौरवा के पुअरवा बटोरनिया तो फेंके खातिर लोग का कपड़ा बता देही। ना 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 ठीक कइलू तू। सोर सकरा है चले के घरे? ऐसन बात बा न कि तनी एजा बैठी अच्छा आवा तनी ओले गोइठा उलाट के गोइठा उलटे जातड़ू। हाँ। एबार न गोइठा लेके चलिए सुखाइल सुखाइल लिट्टी चोखा लगा के खाए के एबार मन करता बारा जानलू। रोज रोज त मुर्गा मछरी सब्जी खात खात मन उजिया गइल बा। अब लिट्टी चोखा खाए के मन करता जानलू। जी बता। ओकर स्वादे अलग ह लिट्टी चोखा के। हाँ जीप तो एक हाथ के बाटी तनी एक हाथवे भर बढ़ा लेती कमाओ करवा देती तब काहे खातिर। ए तू कौना दिन रात खाती बाड़ू हो? तो करते न बनी हमार अर्धांगिनी। हाँ आधा पति के आधा अंग तू ही न बाड़ू। भगवान अखिए नहीं खन देले। अरे भगवान आँख देले रहता न तो बुझ ल कि हम का करती। छानी पर और आ बुझती छानी पर। अच्छा ठीक बाटे ऐसे भगवान छीन ले बड़ा मतलब ए जे बैठी आवत तनी जल्दी आई ह, देर मत लगई ह जानलू। चलो हमारो मेहरारू एक पीस ही ह। अब कैसन ही ह, सुंदर ही ह कि करिया ही ह, अब हमारा लौकत होइए नहीं खे तो का जनाई। अब जैसा ना हो लेकिन दिल के अच्छा बिया। कबो कबो फील अच्छा महसूस होला हमरो के। ई तो अबे गोइठा उलाटा ही लायक नहीं खे कसम तो 4 दिन लागी 5 दिन गोइठा उलाटे लायक होखे में। असली में भगवान 2 दिन बदरियो न क देले हवन ना तो उलाटे लगता होइए गई रही तो। ना टूट जाई उलाट दरे दादा। का करबो घर में निके ओइजा से गोइठा लेके जाई आ लिट्टी बनाईब तब न उनका के खियाईब ना तो रेटा तो रह जइहन। का हो भौजी का हाल चाल बा? का हाल चाल बाटे आनर से बिया होइए गइल बाटे तो समझ कि का हाल चाल रही। अब माने गांव घर के बाबू तो हालो चाल ना पूछी। तू तो जानते न बड़ो कि हमार मर्द आन्हर बाड़न तो कसहूँ ठेल ठाल के अपन जिंदगी बितावत तनी। ठेल ठाल के जिंदगी बिताओ तड़ू? हाँ आ उनकर गुण तारा आगे गावत तनी। हम रहती ना तो ठेल ठाल के ना बितैती, एक हाली दौड़ा देती। बोली निकलता जब बियाह हो जाई न तो समझ में आ जाई। अबे त नइखे भइल त गाज तड़ करा दो। अनहर ले बक मर दे अनहर ले कोई बियाह करी हो? बुझाए लागल आय अनहर के नाम लेते भभाए लागल। अबे बियाह भइल ना नाम लेते बेबे बेबे कर लगल हमन। हम अनहर से बियाह करम उ तो तहारा नियन बा कि उनकरा पर रहता। हाँ दूसर मेहरारू ना रहती सा तो अपने दिल से जानिए पराया दिल के हाल त का करी हो का करी ना रही तो। अच्छा ये भौजी एगो बात पूछी, खिसियेबू ना न हो? हमार बड़ा हंसी बरता पूछी। पहले हंस ल तबे पूछी ह। हां खिसियेबू ना न? ना हो मरबू ना न सोच ली ह पूछू हम पूछ देम। पूछ मारब काहे खातिर? भैया आन्हर बाड़न तो वो का हो माने हर काम टोये के ना करत हुई हन। हां हे
आ कहीं जातो होई हन तो टोये टाइके ना जात होई हन ना घुसा के जालन हाथ में लौर ले लन ना उसे घुसाव चलन कि केने ऊंच बा कहीं खाल बा हाँ टो के आनर बन तो टोइए के ना चली हन लौड़ लेके चले लो हाँ तो तारा का जनाता बड़ा उनकरा के दुख तकलीफ होत होई ना का बात बा हो तहारा ना होला दुख तकलीफ हो अब हम ही न समझता नहीं अपन दर्द मिल गइल ओइसने हमरा के आनर मरद हाँ हाँ तो तहार दोस्त थोड़े बा तहार बाग में केना दोस्त बा आनर कहाँ लिया के कद हलन जा लेकिन कुछ भी कह भैया आनर हलन त का लेकिन दिल के बहुत फ्रेश हलन अच्छा दिल लगा के देख लेले बड़ा ना हम उनका कहाँ बैठी ना तो बात विचार बतियाई ना तो सुनले बानी तो उहे ना कहता नहीं हो दिल लगा के देख लेले बड़ा माने अच्छा, ई हंस बोल बताओ, बतिया के इनिया का करे आइल बड़ू वो खाड़े आई रहे आ तोरा के जरे वो खाड़ी कौची वो खाले हो भौजी गोइठा बा उखाड़ के उलाटे हम तो कहीं कि कुछ दूसरे चीज खाले आइल बिया हो चलो ठीक बा वो खाड़ा कहो हाँ तहार का हाल बा अब का करबू घरे निके नहीं खेलागत चल देनी बाग बगीचा में अरे घूमम फिरम बोलेले बड़ा का ना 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 एकुल काम बा हमारा साथी संगाती अपन ओकुल के चक्कर में हम ना रही ना बुझता नहीं तू कहाँ से बतिया तड़ू ठीक बा नाची के चक्कर में रहेला हो उखाड़ा उखाड़ा वो खाना ही लायक नहीं खे हो जान तड़ो ए ना का कहत बोला केने गइलू परेशान हो हो जेती ना अपना मर्द से सुन तड़ू देवर बबुआ ए बाड़ू दूसर कोई रही त भाग गुरी तब ले कहिए केने गइलू हो भागु रही तो भौजी भैया होनी टोटावत बोलन हो ए केहर गइलू ए ए अरे अनहरा की क्या बोलिया जल्दी ए हां मारे जतनी नहीं आवेला तो ऐसा ने मिल गइल हमरा के मरद आई केहू बुझे वाला नहीं के हमर दर्द ए पागल कहीं का तहार दर्द हम बुझी ना हो तू का जानबू तहारा बारे में हम का सोची ना का सोचेला कि गाड़ी के पीछे पीछे दौड़ावा चलब ए मर्द ई का कहतड़ू हो देखो मोल हमारा आँख के देन बा अगर हम आँख सही रहित नु तो तारे तनको कष्ट ना देती पलंग पर सुतैती आ फूल मजा उठैती आ तोरा के जय रे हाँ के बा हो पलंग पर सुतैती फूल मजा उठैती लौकी तक कदन का करता तू नइखे लौकत ई करतड़ केवन हरे हां केवन हो बोली से नइखे पहचानत भकभर ना रे ना तब कौन चभर ना चभोका ना ए चभकन हां भैया का हाल चल बा रे बबुआ ठीक बा देखो अगर हमारा आँख रहित न तो मेहरारू के एकदम सूत के खियती एकदम पलंग पर ऐश करी तो फूल मजा उठाई हो कोनो काम धाम ना कर पाई तो तू का जानता रह लेकिन का करबो हमारा आँख गोइल गुजरल बा अनहर बानी ये के चलते हमारे मेहरारू के बड़ा कष्ट होत होई का करबो जाए दे धनिया टेंशन ना लेहनी टेंशन ना लिहनी एगो बात कही एगो कह दूगो कह भाड़ा पे भेजब अरे तू अपन खानदान के जितना बैस न तोर भाव जाई तोर भव तोर मेहरारू भेज दे भाड़ा पर भेज दे पैसा हम देब हम अरे बाह रे अनहरा भैया बाह अरे ना कमा के धैले बड़ा अबे आँख से लोग तनिक पैसे दे दे कहो बौरा हराम हां ई कहता भाड़ा पे भेज के तार काम भाड़ा पे भेज दी बोला ठीक लगी कामे धाना ना करबै मर एगो काम होते नहीं के दूसरा के निवासी लगल बड़ा ठीक बा सर दे करस हो कौन चीज का कमी बा हो हमरा खेती बटले बा घर बढ़िया मरद के बटले कमी बा बा मरद के कमी मरद के कमी बा हाँ हम मरद बटले ना बानी अब हमारे तागड़ा बड़ियार मरद के बा हो तू का जानब मेहरारू के दुख तकलीफ अंदर के फीलिंग बा मर्दे तार बाबू जनी हो सार कहीं का हम जानते देखिए अंदर के फीलिंग का होला इनके दो चार गो लोग लड़का चाहिए सन हम एक दर्जन पैदा कर देबो हाँ आनर लंगर कहाँ ले हां तनी भेंट करा के देखी हो पता चल जाई कि कहाँ ले पैदा होलो सब देखा वो होश में रह ठीक बा देखो जहाँ ले सब कोई आवे तो है ना कुल यहाँ से लैका फेंकवा जहाँ से तू आई लोकबा जहाँ से हम आई लोकब जहाँ से ई आई लोक बतियाओ तहेर बड़ा तुम ठीक बा
ए भौजी संभारा अपन मरद के, तारा मरद से जे लागी ना उ पागल हो जाई। ना तू अइला हमार मेहरारू के संभारे बतियाव तोरा ढेर, तारे से हमार मेहरारू ना संभारी। हमार गाड़ी हियो, हम ही जानत नहीं कैसे हाकल जाला। मार दिहन पेटवा में देखिया हो। ए अब केने गइल हो? ए जे तो बानी कहू के आगे हमार के मजा के बनवा देथनी। काम निपटा लेलू? हाँ निपट गई। फरिया गइल? हाँ बोल बतिया के फरिया ले लेहनी। का कहलू हो? बोल बतिया लेलू हो तू? देखा तहार आदत ठीक नहीं खे, अरे गैरा केहू से लगबू मुँहे लागे तो गल लगी। एकर मतलब थोड़े भइल केहू से ना बतियाव जाला, जुग जमाना खराब बाटे। नजर में नजर मिल जाई ना तो जानते बाड़ू कि का हो जाई। मिलतो तो नहीं खे, मिलियो जाई तो तब हूँ ई का कहत हमके छुटकारा मिल जाई तो। छुटकारा चाहतरू? जा एगो तलाक वाला ले ले आओ, हम तलाक पर तारा साइन कर देब, कोनो दिक्कत नहीं के। जब तारा परेशानी होता अरे तलाक पेपर होला, वह तलाके पेपर ले ले आओ, जा छुटकारा दे दे। नहीं खे लौकत तो पढ़ल लिखल हनी। अरे अंगूठा जहाँ कहबू दबावे के तहाँ दबा दे। ना चाही ससुरा तो ससुर नैहरो हमरा बेइज्जती न होई। हाँ देखो अब जौन तहारा नसीब में आनहर लंगड़ लूढ़ भातार भेटा गेल बा, वही पर गुजारा कर, वही के ठेल ठाल के पार कर। जानलू अब नया के चक्कर में पड़बू ना तो सोच ल तार काया बिगाड़ दिहस। अच्छा ठीक बा, भाषण दियल बंद करी, चली। चलो हाथ धरावा बढ़िया से, लौकत है नहीं के बताओ हर हर बहक जतनी हम। माई बाबू हाथ धरा बलन दामाद के, तो लड़के के हाथ लड़की में हो गइल बा। चलो।